आना चाहत हों महाराज। कथे, ले ठीक हे। गंधर्व विवाह होगे अउ रोज पति के सेवा करे, लेकिन सरापित रहिस राक्षसीन हे ना, दिन में गगनचरणी राक्षसीन बन जाय वो। हाँ, उड़ाय दिन, अउ रात के अति सुंदरी कन्या पति के सेवा करे, दिन में का करम करे तेला नी जाने, सरापित रहिस हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो गगनचर में उड़त रहय वो राक्षसीन बन के, लइका सुते हे तेला देख डारिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब आकाश मार्ग ला के गड़ाक ले लील दिस ओला गा, जियत लइका लील दे, ये लीलत रहिस तेला अगस्त देख डारिस। अरे, ये दुष्टिन राक्षसीन कहिके कमंडल में जल निकालिस, हाँ, छीतहूँ कहिके। देखिस ते कोन हे? भई बहू हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अगर प्रहार करत हो मंत्र प्रहार त प्राण निकल जाही का। हाँ, अब वो भई बहू हे, कइसे करंव? तब बिसरवा ल बता दिस। बिसरवा कथे, काय बड़े भइया, हे नी? अरे तोर छोटे रानी हे ते एक झन लइका ल निगल गे हे। अब का करों भइया, वो सरापित हे अउ दिन में का करम करथे तेला जाने नहीं। कइसे? अउ रात के पतिव्रता हे, पति के सेवा करथे। अति सुंदरी हे, आधा स्वभाव अच्छा हे, लेकिन का करबे, गलती हे। त एक काम कर, ओला बताबे मत के लइका ल ते लीले हस कहि। तब कइसे? लइका जियत हे, चाहे तोर कर रहय, त मोर कर रहय। बालक तो हमरेच होही का, हमरे कुल के होही। त एक काम कर, आज सेवा करे ल आही ना तोर, हाँ, रात में तब पुत्रवती भव कहि देबे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथे, हव महाराज। सुंदर पति के सेवा करे बर पूजा पाठ के सामान लेके बिसरवा के आश्रम में सुकेकसी पहुंचे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब हे नी, नारी बर पति देवता हे, देवता के बरोबर सेवा करे बर पहुंचे लग गे, हे नी? हाँ। सुंदर पति के चरण में आइस अउ प्रणाम करिस नी, तब बिसरवा कथे, हाँ, पुत्रवती भव कहि दिस। अब पुत्रवती किहिस तब तो खड़े होगे, सही कथव महाराज? कथे, हव। तब पुत्र का बड़ कामना हे, हव महाराज, मैं पुत्रवती हो जातेंव, त अभी दे देंव किहिस ओ ह गा, अभी दे देंव का? अइसे किहिस ताई, त लोग लइका आय बर तो 10 महीना नी लागे। कहाँ 10 महीना? वो तो लील डारे हे, अउ काला 10 महीना? कइसे? अभी दे देंव का? हव। मंत्र अभिमंत्रित करिस, तब गर्भ में प्रवास कर दिस। जइसे मंत्र पढ़िस, लइका गर्भ से बाहर आ गे, ए दे तोर लइका। कथे, अई घात सुंदर हे दई, हे नी? अउ लइका रोए लग गे गा, अउ रोइस तब बिसरवा के आश्रम रोइस नी, त रावण के कान में पहुंच गे लइका के रुदन। अरे, ये बालक काकर हे? रावण आगे खड़ा खड़ा। रावण कथे, काकर बालक हे? बिसरवा कथे, हमर लइका हे। घुसिया गे रावण, डोकरी डोकरा होत हो लइका पैदा करत हे। जेकर खोपड़ी खराब हे, उही तो रावण हे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? अब लइका ल टाप ले धरिस ओ ह गा, त रावण अट्टहास करे नी, त गर्भ के बालक खसल जाय। धरती डोले, त अपन वो लइका रोवत रहय, तेला टाप ले धरिस रावण, अउ अट्टहास करिस गा, अउ हाँसिस नी, त लइका ह ओकर हाँसी ल देख के रोवत रहिस ते चुप होगे, अउ जस रावण हाँसे तस लइका हाँसे। रावण कथे, बड़ा अचंभा हे, गर्भ के बालक मर जथे मोर अट्टहास में। मैं अट्टहास करथों त वह इंद्र आसन डोलथे, अउ एला मैं धरे हों, रोवत रहिस ते ह चुप होगे, हाँसथे, ये लइका बड़ा प्रतापी हे, हे नी? टाप ले लइका ल धरिस अउ लेगे लग गे। बिसरवा अउ सुकेकसी कथे, कहाँ लेगत हस? कथे, तुँहर चौथा पना लग गे हे, यज्ञ हवन कराव, एकर काजर पाउडर में भुलाय रहू, एला मंदोदरी पोसही किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओ दारी रावण के पुत्र नी रिहिस हे, मंदोदरी गोद में लेके डाल दिस, ए दे, ए काकर लइका हे? तोर देवर हे, मौसी दाई के टूरा हे ते। अइसे किहिस गा, अई बेटा के बरोबर हे दाई। कइसे? हम पालन पोषण, महतारी के बरोबर ओकर पालन पोषण करे हे विभीषण के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ मंदोदरी कोन हे? ऋषि कुमारी हे ना, संस्कार ओकर बचपन से, हाँ, पूजा पाठ में लगे, त पालन पोषण करही, तेकर संस्कार बनही कि नी बनही? कइसे? त माता मन ह पहिली गुरु, अब लइका ल बने पढ़ाव लिखाव, संस्कार ल बने बताव। हाँ, ते गलत करबे त लइका घलो गलती करही। जइसे जइसे दई बाप तइसे तइसे लइका, अउ जइसे जइसे घर दुवार तइसे तइसे खइरपा। हमन दई ददा मन ठिकाना नइ आय, त लइका बने होही? अउ कहात हन हमर लइका अइसे अइसे, तोरे म ठिकाना नइ हे, अउ काला मन। ते बन न तहां लइका घलोक बन जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये, अइसे? हाँ, ये बात हे ददा। संस्कार दिस त पढ़े लिखे सीख गे, संगीत कला, शस्त्र कला, शास्त्र कला, ये में निपुण हो गे। एक दिन रावण पहुंचिस कहाँ, वो मछरी कर राखे ते छोकरी बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण वो समुद्र में सो मछरी ल कथे, "अमानत हे तेला दे रे," किहिस वो। मछरी प्रगट होइस अउ कथे, "त ते तो बिहाने दिन लेग गे गा।" रावण कथे, "तोला मरे बर भाय हे का? कुटी कुटी गोंद दूहूं तोला किहिस वो। कइसे? मैं 15 दिन में आहूं केहे, त उही ला त मैं पूछेंव महाराज, ते 15 दिन में लेगहूं केहे, त ते हमर चीज दे केहे, कइसे? अउ लंका डहर नी जाके, वहां अगस्त ऋषि आश्रम डहर गे हस किहिस नी, रावण ल बस होगे शंका। बा, हो न हो तो दशरथे लेगे हे ओला। मोर रूप ल बनाने वाला केवल दशरथ हो सकथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अगस्त ऋषि आश्रम में आके पता लगे त ओकर शादी होगे हे, वो तो अयोध्यापुरी चल दिस। कइसे? त न रहे बांस न बजे बांसुरी, ओकर लइका आही तब तो मोला मारही। कइसे? शादी होगे त का होइस, अउ चोरा लूहूं कहाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चोट्टा के आदत ह सुधरही हो। कइसे? वो अयोध्यापुरी में आधा रात के पिलत रहे हो, चोरी करना हे कहि। कइसे? जइसे अयोध्यापुरी में कदम राखे ल धरिस नी, नरसिंह प्रगट होगे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रगट होगे नरसिंह। हाँ, देखिस नरसिंह ला तो डंडा सरन गिर गे रावण ह। ये दारी अउ झन झिकबे गा, वो दारी के पोटा ल झिके हे ते आज ले पिराथे किहिस वो। हिरनाकश्यप बने रहिता। कइसे? वो दारी पोटा ल झिके हे ते आज ले पिराथे महाराज कभी कभी। हइ नी? त ते हा मोला मार झन, यहाँ कदम मत राख, यहाँ मोर अवतार होवइया हे। कइसे? अउ तोर पाप रूप के कदम ले अयोध्या में राखबे? नी राखंव महाराज, लेकिन मार मत। अउ ते चल लंका, तोर बर मंदिर बनाहूं किहिस। वो देवता ल बदना बद दिस वो नरसिंह ला। तब नरसिंह कथे, देख रावण, लंका जाए बर जाहूं तोर संग, अउ मंदिर घलोक बनाबे, लेकिन रोज पूजा होना चाहिए। अउ जे दिन मोर पूजा नी होही ना, त समझ जा तोर लंका नी बांचय किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण आगे, नरसिंह के मंदिर बनवा दिस, स्थापना कर दिस, अउ पूजा करे नी जाय, डर्राय वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त राक्षस मन ल भेजे ददा पूजा करे, जाव रे, दिया बत्ती करहू, आरती पूजा। ते कभू पूजा नी करे हे, ते जानही पूजा के विधान ला कइसे? हाँ, वइसे खोले प्रसाद ला पहिली त अपने झड़क दे। कभू नी जाने हे ते का शुद्ध अउ अशुद्ध ला जाने। वो तो मतिच ह खराब हे ओकर। कइसे? दिया बत्ती बार दे, तब स्नान करवाथे, कराथे, भोग लगा दे, उल्टा पुल्टा करे, टाप ले धरे नरसिंह। संझा जाय त बिहनिया बर नी बांचे, बिहनिया जाय त संझा बर नी बांचे। वो एक एक झन पूजा करइया ल धड़कत हे वो। रावण कथे, देवता मोला नी पूरत हे रे, एला नाने तो संझा बिहनिया एक एक झन ला धड़कथे वो। जे पूजा करे ल जाथे ते नी बांचे। अइसने मोर लंका च नाश हो जाही। त उती ल विभीषण आत रहय, हल्का उमर के रहय, देखिस विभीषण ला कथे, इही ल भेज देथों, मार जाही त मार जाही, मौसी दाई के टूरा तो होही किहिस वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब विभीषण ला कथे, ए विभीषण, कथे, काय बड़े भइया? अब पूजा करे ल जाबे रे मंदिर में, का होही गा, चल दूहूं। वो तो सीखे हे सब चीज ला, विधान जानत हे, हइ नी? हाँ, कर्मकांडी हे। गिस गा, देखिस मंदिर ला त हाड़ा गोड़ा परे हे। वो तो जेला पाहे तेला खाय हे वो बघवा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओहो, अशुद्ध हे, सब ला धोइस, स्नान ध्यान भगवान ला करवाइस। हाँ, पूरा प्रांगण ला धोइस, गंगा जल पंचगव्य स्नान करवा दिस। गंगा जमुना सरस्वती गोदावरी, हइ नी, समर्पयामि, स्नान ध्यान करवात हे। उहाँ ले भगवान में चंदन, बंदन, गुलाल, दीपक लगा के भोग लगइस, ओकर बाद आरती शुरू कर दिस वो। जय जगदीश हरे स्वामी, जय जगदीश हरे। ताजा, तागा। आरती पूजा करिस, घंटी बजइस, हइ नी? अउ उहाँ ले आरती ठंडा होत ले बइठे रहिस गा दर्शन करा। कइसे? आरती के जब तक ठंडा नी होही, तब तक पट ल बंद नी करना चाहिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आरती पूजा करिस अउ वापस आइस, रावण देख डारिस, ए टूरा नी गे हे पूजा करे ला। गे रहे रे? अब गे त रहेंव गा, सब ला धोए मांजे हंव ते कतका जुवान लागी ते। धुरिया रावण देखथे, सही में पूजा पाठ हो हे। हाँ, हाँ, ये बघवा एला कइसे छोड़ दिस? जे जाए ते मन तो मर जाए, अब ये कइसे बांच गे? हाँ, एको दिन एकरे पीछू पीछू आ जाही त घर भर ल धड़क दिही वो। तेकर ले विभीषण, कइसे? अउ ते पूजा तो करबे रे, अउ कहाँ इहाँ आत रबे? तेकर ले उ मंदिर कर तोर बर घर बना देबोन कि। अब ले ठीक हे भइया, बना दू, त मैं एके झन कइसे करूँ? ले तोर बर बिहाव कर देथन कि। शर्मा नाम के लड़की सन में ओकर विवाह होगे, शर्मा माता सन में विभीषण के, अउ कुटिया बना दीन ददा उहचे, त गा, हइ नी? हाँ। कुटिया बनाइन ते में रामायुध अंकित गिहा, रामायुध अंकित गिहा, शोभा बरनि न जाय, नव तुलसिका वृंद तहाँ, देख हरष कपिराय। भगवान के धनुष बना दिस अउ सिंह दरवाजा में राम के नाम लिख दे हे। देखव, लंका में रहि के राम के नाम लिखा हे लंका में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, घर में कभी भी गृह प्रवेश घर बनात हव ना, त उनी शुभ लाभ ला लिख, श्री गणेश लिख दे, कबीर लिख दे, गुरु कृपा लिख, मातृ पितृ छाया लिख दे। कइसे? जे देवता ल मानथस, ते देवता के लिख दे। आजकल तो हमन गलती करथन, भगवान के नाम नी लिखे, welcome लिखथे। Welcome ह कोनो फंक्शन में लिखे के, शादी होथे तब तक welcome, आइए, खाइए, बोजिए अउ जाइए, कुछ समय के लिए हे। अब ते जीवन भर बर घर बनाथस, त सिंह दरवाजा में welcome लिख देबे, त चोट्टा मन नी आही, देखथे चोट्टा मन, "वाह, ये तो ये स्वागत करत हे भैया, चल," अइसे कहे। ओकरे घर में चोरी होत हे। अउ जेकर घर में भगवान के, हाँ, प्रतिबिंब हे नहीं, त वो चोट्टा मन जो भगत यार हटा नहीं हे, नहीं जान, मति ल भगवान बदलथे। अउ ते welcome लिखे तब का, आजकल तो welcome झलोक नहीं लिखे, का लिखथे? बड़े बड़े गेट लगे शहर मन में, कुत्तों से सावधान। अउ वहाँ एक ठन कुकुर हे ओकर घर में, अउ कुत्तों ह बहुवचन, मतलब एक ठन कुकुर सन में घर भर के कुकुर हे। इहाँ झन जा बबा, चबवाए बर कही। अउ उंकरे घर के मैडम मन कथे, "दीदी, हमारे यहाँ आते नहीं," कथे, "काला जाबो दुखई चबवाए बर उहाँ? गेट में कुत्तों से सावधान लिखे, तिहाँ मरे बर जाबे?" ये बात भाई, ओमे खतरा हे, तेला काबर राखे हते? अउ गेट में लिख दे, "कुत्तों से सावधान।" ये ठीक नहीं। मानव तन धारण करे हे, त तोला काकर से डर हे? त ते खुदे ऐबी हे, तब कुकुर राखे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 10 झन दुश्मन पाले हे, तब कइसे नहीं राख? ये, अरे पालना हे, शेर पालो। बिलई ल पोसे हे, बिलई ल। शेर ल पोस ना भाई, कतका पावर वाला हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजाद जिनगी ल कबे, अउ ओला कैद राखबे तेला कबे, कोनो कैद में रखना अच्छा चीज हे का? कइसे? आदमी ल जेल हो जाथे, कतका दुख होथे। जे जेल गे हे तेला पूछो, वो बादल ल नहीं देखे सके वो। अइसे गिनती होथे कैदी मन के, "चल अंदर चल, खाए हे? हाँ चल।" जादा करबे ठड़ा ठड़ दे दी। अउ कुकुर ल बांधे ते करत दिन भर भूंकथा, त ओला बांधे रहिबे त नी भूंकही। त कइसे तोर ददा के नाव लिही का हो? नी भूंकही त। आदमी हमन कोन जनी का हो गेन भाई। देख तेरे संसार की हालत क्या हो गई भगवान, कितना बदल गया इंसान। सूरज न बदला, चांद न बदला, ना बदला आसमान, कितना बदल गया इंसान। लइका ल अइसे रेंगात रथे अउ कुकुर ल यहाँ खांद में धर रथे आदमी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे संस्कार दे के जरूरत एला हे भाई। मैं नहीं कहत हों कोई जीव ल प्रेम मत करो कहिके, लेकिन ओला आजाद रहन दो न भाई, आजाद जीवन जीवन दो, ओकरो गृहस्थी ल बसाओ। कइसे कुकुर मन के नहीं हे का गृहस्थी? ओकरो पति पत्नी बर बिहाव हो का डर नहीं ओकर? त ते राख दे हस, तोरो टूरा ल एको झन उसने सिकल म बांध के घुमाही त बने लागही तोला। अउ सोच ना रे भाई, त गृहस्थ जीवन वहू मन ल भगवान दे हे, अउ ओकर जीवन ल ते समाप्त करत हस, का मतलब हे? एकरे सेती सब ह नाश हो जात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर विभीषण राम के नाम लिखे धनुष बना हे। एक दिन रावण पहुंच गे उहां अउ देखिस ते राम के नाम, "अरे मोर नमक खाथा त दुश्मन के नाम लिखे, कहाँ हे विभीषण?" कथे, "पूजा करत हे भैया।" भेज। विभीषण निकलिस गा, ये तो चंद्रहास खड़ग ल धरे रहा। रावण ह, "प्रणाम भैया।" कथे, "मत पांव पर मोर, मोर नमक खाता त दुश्मन के नाम लिखे हस।" विभीषण चरण ल रावण के पकड़े हे अउ सोचे लगे हे, "भगवान, अगर राम के नाम में कहूं त मोला जियत जियत मार दिही अभी, अब एकर हाथ में मरहूं थोरे तरहूं, तब कइसे करां?" त काकरो प्राण बांच जात हे अउ झूठ बोलबे ना, त वो सत्य के बरोबर हे। कोनो टंगिया धर के दौड़ात हे, कोनो ल मारे बर, अउ तुंहर घर आ गे, "मोला बचान ददा" कही। कइसे? अउ ओती टंगिया वाला आइस, "कहाँ हे?" "ई डहर गिस भैया, ओकर प्राण ह बांच जाही।" "नहीं, हम तो हरिश्चंद्र हैं, सोझ बोलेंगे।" "ई दे हावे कबे ते, अउ ई दे हावे कबे त तोरे कर गोंधी हो। वो मारही ते पाप भोगही, ते मरवाबे ते पाप ल भोगबे ते।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मारही ते तभी प्रायश्चित थोरे भाई, कई ठन उपाय हे ओकर। ये तब विभीषण कहे लगे, "बड़े भैया, काला कथस?" कथे, "राम के नाम लिखे हस।" "वाह, ये राम के नाम थोरे हे गा।" "कइसे?" "ये तो तोर अउ भौजी के नाम हे।" किस? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "तोर अउ भौजी के नाम हे।" "कइसे?" रावण ल कथे, "तोर नाम ह अब्बड़ लंबा हे भैया, हे नी? लंकापति रावण, राज रानी मंदोदरी, त ओतका बड़ मोर सिंह दरवाजा नहीं हे, त कोड वर्ड में लिख दे हूं।" कइसे? रामे आंख मतलब रावण अउ मछली के माँ मतलब मंदोदरी। रावण अला लला कहत, ओ तलवार टांगे रिहिस तेला कोचक दिस। रावण ल सोडा डार दिस विभीषण। रामे आंख मतलब रावण अउ मछली के माँ मतलब मंदोदरी। रावण खुश हो गे, "वाह विभीषण, ते मोर परम भगत अस रे।" हे नी? हाँ, मोर नाम सन में मंदोदरी के नाम ल घलोक लिख दे हस। त ये धनुष ला कइसे बनास? काकर धनुष हे? कथे, तोरे धनुष हे भइया। काबर? मैं मिस्त्री मन ला केहेंव, सिंह दरवाजा म भइया के तस्वीर बना दे, चित्र बना दे। त तोर चित्र थोरे, तोर तो विचित्र हे। 10 ठन मुड़ी, 20 ठन हाथ, एक डहर के मुड़ी ल बनाए त एक डहर भसक जाए, एक डहर के मुड़ी ल बनाए त एक डहर भसक जाए। मिस्त्री मन 8 दिन ले रोजी ल इसने लीन हे, नी सकिन त ले धनुष ल बना देहूं केहेंव। ये तोरे धनुष हे। हाँ, अउ राम आँख मतलब रावण, अउ मछली के माँ मतलब मंदोदरी। हे नी, रावण अला लला कहत घर चल दिस। काबर आय रिहिस तेला भुला गे। विभीषण कथे प्राण बाँचिस ददा। हे नी, असल में कबे तो राम के धनुष हे अउ रामे के नाम हे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओ दिन ले विभीषण ह रावण ल राम राम कहि दे, राम राम बड़े भइया। रावण, अरे राम ना, हाँ, ये तो मोर अउ मंदोदरी के नाम। अउ राम राम विभीषण कहाय। भगत में पावर हे, कोई ना कोई कारण से तोला भगवान के नाम लेवा दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे संत में, हे नी?